अउ इही वजह हे कि रायगढ़ में पहिली बार छेरछेरा तिहार ला अतका उत्सव पूर्वक माने हन। आप सब मीडिया जगत के व्यक्ति हो, सब जानत हो, एकर पहिली जतका बड़का बड़का तिहार दिखथे रोड म, वो सब परदेसिया मन के तिहार दिखथे। छत्तीसगढ़िया मन के तिहार नंदावत जात हे, अउ छत्तीसगढ़िया मन ला धरा दे हे दारू अउ कुकरी। तिहार मतलब दारू अउ कुकरी हो गे। तो छत्तीसगढ़ में तिहार के मतलब उत्सव, प्रेम बांटे के तिहार, आपस में भाईचारा के तिहार, मया के तिहार, अउ हमर छेरछेरा जौन तिहार हे, तेन ह दान धर्म के तिहार हे। किसान मन के जब फसल अच्छा होथे, तो हमन लइका मन सब गांव-गांव जाके किसान मन इहाँ, गौंटिया मन इहाँ, दाऊ मन इहाँ जाके छेरछेरा मांगथन। उही ला आने वाला पीढ़ी ला संस्कारित करे खातिर कि हमर जौन तीज तिहार हे, तेन मन ये हरे, वो बाहिर ले आए परदेसिया मन के तीज तिहार हे, हमर तिहार नो हे। एकर उद्देश्य यही हे कि आने वाला पीढ़ी अपन तिहार ला जाने, अपन संस्कृति ला जाने, अपन भाषा ला जाने, अपन पुरखा मन ला जाने। आने वाले समय में छत्तीसगढ़ के और भी जितने तीज त्योहार है, उसके बाद उसमें भी अपनी ऐसी कोई रैली निकालेंगे, ऐसे ही सम्मान करेंगे? निकालेंगे नहीं, हमन तो निकालथन गा। विगत 4 साल ले भिलाई में जबर हरेली रैली उत्साहपूर्वक निकालथन अउ ओकर चर्चा पूरा प्रदेश में। हमन धमतरी में जबर हरेली रैली निकाले हन, पुरखा के सुरता हमन बिलासपुर में करे हन, पुरखा के सुरता हमन बसना में करे हन। जतका छत्तीसगढ़ हे, छत्तीसगढ़ के जतका भी जिला हे, वो सब जगह में हमर छत्तीसगढ़ी तिहार मन ला स्थापित करे के, मनाए के बुता छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। हमर पुरखा मन ला स्थापित करे के, ओमन ला सम्मान देवाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। आने वाले समय में भी छेरछेरा का रैली रायगढ़ में होगा कि और जगह में होगा? एकर ले जोरदार तरीका से रायगढ़ में होही। एसो ह पहिली हे, अउ जब हमन करबो अवइया बछर म, तो एकर ले जोरदार माने देखनी रही प्रदेश में कि छेरछेरा तिहार ला छत्तीसगढ़िया मन एक संग जुरिया के सबो जात समाज के मन अइसनो ढंग के भी मानथे। ये बात ला इहाँ के छत्तीसगढ़िया मन भी देखही अउ बाहिर ले आए परदेसिया मन भी देखही। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय।